दोस्तन जी फरमाश है, दोस्तन जी गुज़ारिश है कि असांखे जेका आमद शताणी वाट पढ़ी से वाट पढ़ी ॿुधाए त अॼु इंशाअल्लाह अञा पूरी कोशिश करी तो दोस्तन की वाट ॿुधाइजे। आए का ख़बर अहवाल जी तू वाट कहिड़ी वार जी, ॾेका हक़ीक़त हाल जी तू वाट कहिड़ी वार जी। रण में घणियूं रातियूं रही कीअं पर विञाई तो वही कहिड़े विया, रण में रही तू वाट कहिड़ी वार जी। रण में रही रातियूं घणियूं कीअड़ियूं कलर तो में कणियूं ॿियूं पण पियूं पेरनि पणियूं तूं वाट कहिड़ी वार जी। आऊं तो ॾिसां हिन हाल में तोखे सदा सर साल में ए ॻाल्हि कर फ़िलहाल में तूं वाट कहिड़ी वार जी। ॾेका अजीबन जी अची मूंखे हक़ीक़त सभु सची कहिड़े वियारण में रची तूं वाट कहिड़ी वार जी। हे असल पटवेरान हो या मथस को मकान हो, कहिड़ो संदसि सुल्तान हो तूं वाट कहिड़ी वार जी। हे छा असल रण पट हो या मथस दस्तर खट हो, पंधरंद सभु तो वट हो तूं वाट कहिड़ी वार जी। रण में ॾिसां पियो थोड़ा जजा बीठा मियाणनि जे मंझा, से काठ कहिड़ी रीत जा तूं वाट कहिड़ी वार जी। खाई वियो अॼु लौण जिन ॾे तो संदो मज़कूर तिन, जिन जो पसां काठी न पन तूं वाट कहिड़ी वार जी। आहे मौली साहब के वाट जवाब ॾिनो है कि आनियूं ही ज़माने वटा वठी करे आई। आदम थियो पैदा जॾहिं मूंखे ख़ुदा ख़लक़ियो तॾहिं त हुई न हवा पण हॾे आऊं वाटऊं नहीं वार जी। पहिरें खिलाफ़त शीस जी पोइ थी अदा इदरीस जी, थी तंद लॻी तिदरीस जी आऊं वाटऊं नहीं वार जी। आदम वटा तानू हसे सो एकवीह थिया साल से फ़ानी थिया फ़िलहाल से आऊं वाटऊं नहीं वार जी। नूह खां वठी खासो खलील 890 में थियो वकील, कहिड़ो नियात जो दलील आऊं वाटऊं नहीं वार जी। 1000 ते 470 पूरा थिया जिन जे क़दर पैदा थियो मूसा मगर आऊं वाटऊं नहीं वार जी। मूसा पुठियां के ॾींहुं हली विया 1340 चली, ईसा ॼाओ बीबी भली आऊं वाटऊं नहीं वार जी। ईसा पुठियां सरदार से 600 थिया सालार से, मोहम्मद मिठे मादार से आऊं वाटऊं नहीं वार जी। 6752 बिया अॼु से अची पूरा थिया, कई से चली तंहिंमें विया आऊं वाटऊं नहीं वार जी। 1342 बिन अगरा भला इन पर चवन अॼु से अचो पूरा थियनि आऊं वाटऊं नहीं वार जी। आशिक अला बंद ते अची तो का ॾिठी कंडड़ी कची, इन हंध पौंदा हुआ पट पची आऊं वाटऊं नहीं वार जी।
आशिक अला बंद खां उतर तोखे वणियूं कहिड़े क़दर जन्नत में सदा मुद जो सफ़र आऊं वाटऊं नहीं वार जी रिश्तन मियाणन में मियाँ थोड़ा लोड़ में रातों ॾींहं के ॾींहुं हुआ इन हद विहा वाटऊं नहीं वार जी तो का ॾिठी सिंधड़ी सही के राज विया ते मज रही वाचे हलिया पंहिंजी वही आऊं वाटऊं नहीं वार जी न हद हुआ शाही शहर जित थे लगी लुण जी लहराज थो ॾिसी कारो कलर आऊं वाटऊं नहीं वार जी हत घोट घुमंदा हुआ घणा जिन जे मथे में हुई मणा पई पार तिन लए खुद खणा आऊं वाटऊं नहीं वार जी हत नाज़ नाज़न थे हलियूं के चाग चिलकत सां चलियूं से सब अजल झड़पे झलियूं आऊं वाटऊं नहीं वार जी न हंध हुई मजलिस मिठी जलंदी हुई तिन जी चिठी न हंध हुई मजलिस मिठी चलंदी हुई तिन जी चिठी तिन का न का बी ॾिस ॾिठी आऊं वाटऊं नहीं वार जी न हंध हुई चिलकत चुटी तिन महल माड़ियूं विया फिटी अॼु तो ॾिठी उन हंध मिटी आऊं वाटऊं नहीं वार जी न हंध हुआ शोभा सदर जिन थे किया हुल हसर कुरटे तिनी खाधो कलर आऊं वाटऊं नहीं वार जी शोभा कही सुल्तान हुआ कही दफ्तर दीवान हुआ खाकी वञी खाका न थिया आऊं वाटऊं नहीं वार जी जे करीम शाही ॾिठी कॾहिं वसंदी हुई तंहिं दम तॾहिं हॾ न विसरे साह ॾे आऊं वाटऊं नहीं वार जी गुल फुल जिन जे गाम में रहंदा हुआ आराम में अॼु कोन कंहिंजी काम में आऊं वाटऊं नहीं वार जी आमद अदावी दे मरी कान मरण धारिया गरी आहे ख़बर इहा खरी आऊं वाटऊं नहीं वार जी ॾिस पढ़ पुराणा पाण तूं अर्गज़ नथी अॼाण तूं कल मूं पढ़ी हल हाण तूं आऊं वाटऊं नहीं वार जी।